पानीपत के गांव सेठाना में 32 वर्षीय महिला रानी की संदिग्ध परिस्थितियों में मौत से सनसनी फैल गई। रानी की शादी 14 वर्ष पहले हुई थी और वो मूल रूप से अर्जुन नगर की रहने वाली थी। परिजनों ने आरोप लगाया है कि शादी के बाद से पति, सास, ससुर और देवर द्वारा उसके साथ मारपीट की जाती थी। उनका दावा है कि महिला की गला दबाकर हत्या की गई, क्योंकि गले और छाती पर चोट के निशान मिले हैं। मृतका के तीन बच्चे हैं। परिजनों ने सिविल अस्पताल में हंगामा कर आरोपियों के खिलाफ सख्त कार्रवाई की मांग भी की है। मेरी बेटी मारी है सासू नै, बटेऊ नै, सारयां नै रळ कै मारी मेरी बेटी। आप ये कैसे दावे के साथ कह सकते हैं? मन्नै बेरा। क्योंकि फर्स्ट बार ये बोल्या गया है। मन्नै बेरा। हमारे को पता नहीं क्या हुआ उसको। शक है आपको? हाँ। पूरा। शक है? पूरा शक। केरा कह एल कर लिए इननै। केरा कह एल कर लिए। है, देवर नै भी छेती है, सुसरा नै भी छेती है। मैं भी छेती खुद, इसकी सासू नै भी, अर इन्हां सारयां नै, देवरां नै भी। शुरू दिन तै। उसी दिन से। रात नै पीट छेत कै भी काढ दें थे मेरी बेटी नै। रात नै भी काढ दें और कपड़े भी पाड़ दें थे। पर किस बात को लेके झगड़ा होता था? मन्नै कोई पता नहीं जी, मन्नै कोई बेरा नहीं। मेरी बेटी नै मेरे तै कदे नहीं बताई। कितने साल हो चुके थे शादी को? 14 साल हो गए, दोनों बाहणां की इकट्ठी शादी हुई थी। मैं उसकी सिस्टर हूँ, हाँ, मेरी छोटी सिस्टर थी वो। आपकी कहाँ पर हुई शादी? मेरी जींद हुई थी, उसकी सेठाना में हुई थी। लेकिन सेठानिया इतने गंदे आदमी हैं, सर्वे दंत है। बोले, "2 किलो घिया बणा दी इसनै तो।" अरे शर्म आवै, इतने जम जम कै गेर राखे छोरी चोदो, थारे खातर खुआण खातर बणाई थी, इनके खातर। इन बातां पे भी, छोटी छोटी बातां पे गाली गलौज करया करदे। कदे कदे लड़ाई करके घर तै काढ देंदे, कदे कदे उसनै घर तै भी काढ दे। हैं? अगली डरदी अपणे पीहर भी नहीं आवै थी, ना माँ बाप तै बात करै थी। इतना माइंड उसनै हैक कर रखा था उसका, बस पूछो ना। सिर्फ वो अपने बच्चे के लिए वहां पड़ी थी। मम्मी पापा एक बार लेके भी आए थे उसको घर पे। पहले भी हमने एफिडेविट तैयार किया था, काबड़ी के कुछ लोग है ना, गवाह के तौर पर आए थे आगे। अभी हम इसके गवाह हैं, ये गवाह कहाँ पे है? हमें इंसाफ चाहिए, हमनै कुछ नहीं चाहंदा, हमनै इंसाफ चाहिए। मेरे साळ्यां नै मारना दे दो, सौंप दो, हम मारांगे इन्हें। बेरा लगणा चाहिए, इनकी छोरी मरेंगी। जो कुछ भी मांग्या, जिसकी बेटी मरी है ना, उसनै बेरा है। मेरी बेटी मांग्या, वो दिया हमने। घर तक सब्जी पहुंचांदे, जो कुछ भी मांग्या, वो दिया हमने, वो हाजिर करा आटा भी, सब कुछ उनके पास में पहुंचाया हमने। हाँ, पिट पिट कै भी। और बेचारी नंगे पैर भी काढ देंदे। हमने बंदे, "ए बेबे, तू रह ले अपणा यहाँ पे टाइम पास, कहीं और देख जाए।" "ना बेबे, मन्नै मेरे बाळक दिखैं हैं।" उस कुत्ते आदमी नै, उस कुत्ते आदमी नै आज तक उसको ये नहीं पता मेरी बीवी मेरा साथ देवेगी। और वा बेचारी अपणे माँ बाप तै भी सारा, "माँ थम आया ना करो।" बात दाब कर रखी थी। छोरी भी पैदा कर दी इसनै, हमनै न्यू नहीं बेरा था, वा बाळक भी होवेगा उसका। हम इतने ये सोच रहे थे, चलो कोई बात नहीं, बस जाएगी, उसने कदे शो नहीं करया। और अभी भी लास्ट टाइम पे क्या हुआ था, फोन आया था, हाँ भी थारी छोरी गां नै खैड़ मार दी, गां खागड़ नै खैड़ मार दी। फिर मेरे पास में फोन गया, मैंने इनके बटेऊ के, उसके पास में, मेरी सिस्टर है जो, उसके हस्बैंड के पास में फोन किया, "जी मन्नै नहीं बेरा के होया उसका, वा तो मर गई।" इतनी सुणने के बाद मैंने कोई बात नहीं करी। फिर यहाँ वहाँ इनको बोले, वहां जाके भीतर किसे नै नहीं बड़न देवे थे। मेरा छोटा भाई है, वो भी वो पहले चला गया, बाहर रखा। एक आदमी था, सारे म्हारे अड़ोस पड़ोस के गए, अंदर की तरफ जाण नहीं देवे, सारे हाथ अड़ावे। फिर जाके न्यू बोली, "देखांगे हम, म्हारी कित तै मारी है, कित तै ना मारी है।" मैं गई थी पहले, मैं गई। उसने चुन्नी उढ़ा रखी थी, टूटी खाट पे गेर रखी थी वा। और फिर इस तरह मैंने चुन्नी उतारी ना उसकी, रस पूरे ऐसे यहाँ पे बल्ड पाए उसके छाती है। हाँ? और हाँ? उसको इतना बुरा हाल कर रखा था। फिर देखा है, और फिर ये है ना, कोई आगे नहीं आया। उनके एक भी बच्चा, एक भी बच्चा सामने नहीं आया उनका, एक भी बच्चा। मैं उसकी सिस्टर हूँ, बड़ी सिस्टर हूँ मैं उसकी। हाँ, पहले झगड़ा होता रहता था, हमने घर में रख लिया था उसको। यो न्यू इसकी माँ रांड वा है ना, कदे भी उसने बसण में राजी नहीं थी। कदे कहंदी, "म्हारी तो, थारी छोरी तो म्हैसां का ब्लेड गेरा है, थारी छोरी तो न्यू करा है।" वो है ना, लास्ट में उसने ये सोचा, "हाँ भी यहीं से मेरा काम चलेगा, मैं मम्मी पापा को बोलूंगी, वे बुरे भले हो रहे हैं, लास्ट में मैंने ससुराल में रहना है, अपने बच्चों के पास में रहना है।" लास्ट में उन लोगों ने उनके साथ में ऐसा किया है। अब ये बताओ जी, क्या करें हम? क्या बेटी को, हाँ, शिकायत दी है हमने। हमें इंसाफ चाहिए जी। हाँ, कार्रवाई की मांग कर रहे हैं हम। और जब हम लड़की को अग्नि देवेंगे, जब ये सारे उठा लेंगे ना सब, इसकी है ना जो दरियाणी है, उसकी दरियाणी ने भी छेती है वो पहले भी। हाँ जी, कल हम गए। किसका? मेरा नाम मुकेश है। आपकी बहन का नाम था? हाँ। मेरी बहन का नाम था रानी। रानी। मेरे से है ना वो तो 32 साल की है वो। कितने बच्चे थे इनके? तीन बच्चे हैं जी। आज एक भी बच्चा उसका सामने नहीं ल्याके दिए ना कल। लको दिए बच्चे उन्होंने। सारे बच्चे छुपा दिए। लको दिए बच्चे। 14 साल के लड़के को ये नहीं पता है मेरी माँ को क्या हो रहा है। 14 साल का लड़का, सिर्फ एक लड़का गली में मिला, न्यू कहा मेरे को पता नहीं है। क्या बच्चे को पता नहीं है? डरा रखे, बताइए ना। अगर किसी की बेटी के साथ बना तो क्या करे माँ बाप? देखण।